खबर शामिल कयूं पिया भेटेशाह खां। भेटेशाह लतीफ कॉलोनी के रहवासी चीतनमल मेंघवार जो मासूम 12 साला सूरज कुमार 10 ॾींहं खां पुरस्कार तौर गुम थी वियो। वारसन चीतन कुमार, हीरोमल रवि कुमार, भूरो रमेश मेंघवार ऐं सैद अली नो शाह जी अगवानी में दंबूरा चौक ते एहतजाज करे आईजी सिंध, एसएसपी मटियारी ऐं एसएचओ भेटेशाह खां मुतालबो कयो त सूरज कुमार के बाज़ियाब करायो वञे। वालिदिन पारां भेटेशाह शहर ऐं आसपास जे मिटनि माइटनि में भी ॻोल्हा कई वई आहे, पर अञा ताईं को भी पतो न पइजी सघियो आहे। एहतजाज में अगवाननि जो चवणु हो त सूरज कुमार के 10 ॾींहं गुज़रण बावजूद अञा ताईं को पतो न पइजी सघियो आहे। अमर रोई रोई बेहाल थी पई आहे। भेटेशाह थाणे ते इतला ॾियण बावजूद अञा ताईं को पतो न पइजी सघियो आहे। असीं वसवारनि खे अपील था करियूं त असांजे बचे जी ॻोल्हा में असांजी मदद कई वञे। रिपोर्ट करे अख्तियार अली वसाण, बे न्यूज़ भेटेशाह।